जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन। हेलो। हेलो, बाबूजी। हाँ बेटा चंदन। हमन मंदिर ले आ गेन बाबूजी। मंदिर ले आ गे बेटा चंदन? हाँ बाबूजी। इही बात ला मैं अपने मन में गुनत बइठे रहेंव बेटा चंदन। ये मोर बेटी साधना, बेटा चंदन अइसे कहाँ चल दे हे कहिके तोहरेच मन के इंतजार करत रहेंव बेटा चंदन। नहीं बाबूजी। लेकिन आज कथस कि हमन मंदिर गे रहेन कहिके कथस बेटा चंदन। हाँ बाबूजी। आज मंदिर के नाम ले मोला वो दिन याद आथे बेटा चंदन, जे दिन तोर माँ बचपना ले एक संस्कार दे रहिस कि देख बेटा चंदन, देख बेटी साधना, हर चीज ला भूल जाबे, लेकिन माँ शेरा वाली के पूजा करे ल मत भूलबे करके तोर माँ एक संस्कार दे रहिस। आज अपने माँ के संस्कार के आज पालन करत हस बेटा चंदन। हाँ बाबूजी। लेकिन तोर बाबूजी के आज्ञा हे बेटा चंदन। हाँ बाबूजी। हमेशा काम बुता ला भूल जाबे, लेकिन माँ शेरा वाली के पूजा करे ला मत भूलबे बेटा चंदन। हमन नहीं भूलन बाबूजी। ठीक हे बेटा चंदन। अरे, तुंहर बर खाना बना डरे हंव चंदन। हाँ बाबूजी। एक काम करो, ठीक हे बेटा चंदन, पूजा के थाली ला रखो बेटा चंदन। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा चंदन? हाँ बाबूजी। लेकिन स्कूल के समय के दिखोय बर जात हे बेटा चंदन। हाँ बाबूजी। मैं अपन मन में सोचत रहेंव कि भाई बहिनी स्कूल जाय रहितेव का कहिके सोचत रहेंव चंदन। बाबूजी। हाँ। हमन अभी मंदिर गे रहेन बाबूजी। हाँ बेटा चंदन। मंदिर ले आएन बाबूजी। हाँ। मंदिर ले आए के बाद संगी संगवारी सन खेले ल गे रहेन बाबूजी। अइसे का बात हे बेटा चंदन? ओ संगी संगवारी मन का कथे पता हे बाबूजी? हाँ। बाबूजी। हाँ। माँ, माँ अइसे करके बोलथे बाबूजी। हाँ बेटा चंदन। आज हमर माँ रहतिस बाबूजी। हाँ। तो तोला ये खाना बर, पानी बर आज तोला पूछे नहीं लगतिस बाबूजी। आज कइसे बात करथस बेटा चंदन? विधि के विधान ला कोई नहीं टाल सके बेटा चंदन, लेकिन का कहना चाहत हस बेटा चंदन? का बात हे बेटा चंदन? बाबूजी। हाँ। बात ये हे बाबूजी। हाँ। हमर संगी संगवारी मन। हाँ। घर के माँ बाप हे सब बाबूजी। हाँ बेटा। लेकिन हमर ये अइसे हे कि तेही माँ तेही बाबूजी हस बाबूजी। हाँ बेटा चंदन। हमर कहना अइसे हे बाबूजी। हाँ। कि आज हमर लिए माँ ला लेतेस बाबूजी। चंदन, वाह बेटा चंदन। आज जे बात ला बोले बेटा चंदन, वो बात ला सुन के तोर बाबूजी ला आज बहुत बड़ा दुख होइस हे बेटा चंदन। मैं तो ये सोचत रहेंव चंदन कि तोर बाबूजी तोर माँ के जगह ममता, दुलार, प्रेम हर चीज ला देत हों कहिके, लेकिन आज अपन बाबूजी के ममता दुलार में का कम पड़, अपन माँ के कथा बेटा चंदन। तोर बाबूजी दोबारा माँ खोज के नहीं ला सके। नहीं बाबूजी। मोला माफ कर दे बेटा चंदन। बाबूजी। हाँ बेटा। आज ते माँ नहीं लाओं बोलत हस बाबूजी। हाँ। अगर ते माँ नहीं लाबे बाबूजी, हाँ बेटा। तो मंदिर तो बहुत दूर के बात हे, हाँ। स्कूल भी बहुत दूर के बात हे। चंदन, वाह चंदन, वाह मोर जिगर के टुकड़ा, आज अपन बाबूजी ला अइसे जाल में फांस डारे चंदन। सुनत हस चंदन? हाँ बाबूजी। जे माँ तुमला 9 महीना अपन कोख में रखिस बेटा चंदन, खुद दर्द पीड़ा ला सहिस, बहुत बड़े जोखिम ला सहिस के मोर बेटी बेटा ला जन्म दिस, लेकिन आज विधि के विधान विडंबना कहा जाए, ऊपर वाले परमात्मा के मत जो माँ तुमला साथ नहीं देस, का तुंहर बर बनावटी माँ लाहूं का, साथ दे सकथे? वही ला कहे गे बेटा चंदन कि बांझ के जाने परसौती के पीड़ा। तोर बाबूजी दोबारा माँ खोज के नहीं ला सके, मोला माफ कर दे बेटा चंदन। बाबूजी। हाँ। आज ते हमर मन बर माँ ला दे बाबूजी। हाँ। अगर ते माँ नहीं लाबे बाबूजी, हाँ बेटा। स्कूल तो बहुत दूर के बात हे बाबूजी। हाँ। हमर खाना भी नहीं खा। चंदन। आज कइसे बात करथस मोर लाल? जब अतना जिद करत हस बेटा चंदन, तोर बाबूजी छोटे से प्रयास करके देखे मोर लाल। लेकिन ठीक हे बेटा चंदन, अपन बहिनी ला साथ में ले जा बेटा चंदन, काबर कि स्कूल के समय अधिक होय बर जात हे चंदन। अपन बहिनी ला साथ में लेके चले जा बेटा चंदन, तोर बाबूजी अवश्य प्रयास करके देखे मोर लाल। हाँ बाबूजी, हाँ। हमर स्कूल के लाज ले हमर माँ हमर सामने, आँखी के सामने होना चाहिए बाबू। ठीक हे बेटा चंदन, तोर बाबूजी अवश्य प्रयास करही बेटा, लेकिन जल्दी स्कूल जाव बेटा। बाबूजी, हाँ। आज बोलत रहिसे संगी संगवारी मन हा, हाँ। कि आज त्योहार हे अइसे करके, अइसे का त्योहार हे बाबूजी? आज त्योहार के बात ल केहे चंदन, आज वो त्योहार हे बेटा, जे भाई के कलाई में बहिनी राखी ला बांधथे। लेकिन एक अइसे अभागा भाई हे चंदन, काश तोर बहिनी अपन नैन ले देख पातिस, अपन भाई के कलाई में राखी ला बांधतिस चंदन। लेकिन ठीक हे बेटा चंदन। हाँ बाबूजी। तोर बहिनी तोर कलाई में राखी ला बांध लेही चंदन। हाँ बाबू। ठीक हे बेटा, कुर्सी ला ले आ बेटा, मैं तोर बहिनी ला कलाई में राखी बंधात हँव चंदन। ठीक हे बाबूजी। ठीक हे बेटा। बेटी साधना, एती आजा बेटी साधना। नैन में तो देख नहीं सकस मोर लाल, लेकिन ये थाली ला मैं पकड़ात हँव मोर लाल। अपन भाई के कलाई में राखी ला बांध ले मोर लाल। ये ले साधना। ये राखी के बंधना छूटे झन गा भैया, जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भाई, जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भैया। ये राखी के बंधना, ये राखी के बंधना छूटे झन गा भैया, जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भैया, जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भैया। सुनत हस भाई? हाँ बहिनी। मैं तोर कलाई में राखी ला बांधे बर तो बांध देहूँ। हाँ बहिनी। मोरो एक शर्त हे भाई। का शर्त हे बहिनी? जब भी ये दुनिया में मोर कोनो भी इनाम के खतरा होही ना भाई, हाँ बहिनी। तो मोर आगू में आके मोर रक्षा करबे ना मोर भाई। ते चिंता झन कर बहिनी, जब भी कोनो प्रकार के तोला चिंता होही बहिनी, ये तोर भाई आगे पीछे सामने सब जगह तोला साथ दिही बहिनी, ते चिंता मत कर बहिनी। पक्का वादा हे ना भाई? हाँ वादा हे बहिनी। बेटा चंदन। हाँ बाबूजी। ठीक हे बेटा, अपन बहिनी ला साथ में लेके स्कूल चल दो बेटा चंदन। ठीक हे बाबूजी। हाँ, साथ में ले जा बेटा। चल संगवारी हो, आज मैं अपन बेटी बेटा खातिर इस चिंता में पड़ गे हँव, जेला कथे धर्म संकट, बहुत बड़े धर्म संकट में फंस गे हँव। ए गांव में कोन भाई ला कहँव, कोन पिताजी ला कहँव, कोई भी भाई के पास बात रख, कोई भी भाई मोला टोंट जवाब दिही अउ इही जवाब दिही कि वाह अमिला, आज अपन बेटी बेटा ला छोट के ले बड़े करे, अब देखत हस, हमला माँ के जरूरत हे। का जवाब लेते हो संगवारी हो? लेकिन ए गांव में भाई कहँव या मित्र कहँव, एक साहू भाई हे, हो सकथे वही मोर समस्या के निदान कर सकथे। साहू भाई हवस का जी? पलांदूर वाले तो रमीला भाई होगा। पाँव परत हँव भैया। हाँ, खुश रह गा छोटे। कइसे आज एकदम सुबह सुबह साना होइस गा? अब कइसे करबे संगवारी? हाँ। आदमी के जीवन में जइसे जइसे समय समस्या आथे, ओकरे अनुसार आए जाए लगथे। मैं बहुत बड़े समस्या धर के आए हँव। अब एकदम सुबह ले आहस तब महूँ ल अइसे लगथे भैया, सही में आपके पास कोई ना कोई बहुत बड़े समस्या हे। अब हमर घर के हाल चाल ला जानत हस छोटे। जानत हँव भैया हो। मोर घर में मोर अलावा मात्र मोर बेटी बेटा चंदन अउ साधना हे। लइकच मन दोनों झन हवे गा। लेकिन आज रात में कुछ विशेष बात रखिन छोटे। हाँ। बोलिन कि बाबूजी, माँ बिना हमन मया दुलार बर तरसत रथन। कोई जगह ले हमर बर दूसरा माँ खोज के लाते किहिन। उहीच बात ला सुन के आप तक के आए हमें। अउ कितना बढ़िया बात ला किहिस भैया, देख। हाँ। सुबह कुन के बात हे आज। अच्छा। चाय पिए बर बइठेन ना जम्मो झन गा। हाँ। त तुँहर बहू ए बात ला रखे रहिसे भाई। अच्छा। किहिस कि देखो जी, अब भाई चंदन अउ साधना बढ़ते जात हे। हाँ। अउ बाढ़त हे, अउ अपन संग संग साथ में खेलइया कूदइया लोग लइका मन ला देखथे। हाँ। उंकर माँ अउ बाबू दोनों झन हे। अच्छा। अउ वो बपरी बपरा मन के माँ नइ हे, त माँ का भी याद सतात हे। हाँ। भाई बड़का कोनो न कोनो डहन ले वो लइका मन के दाई ले आतिस। अच्छा। घर के बनौती बन जतिस। हाँ। लइका मन ला मया दुलार के जेन जरूरत हे ना भैया, वो पूरा हो जतिस। बात ला आपके पास रखनेच वाला रहेंव मैं गा। अच्छा, हाँ। अब ये दे बात ला आप रख ले हो। बात अइसन हे छोटे। हाँ। आपके चाय में उठना बैठना होत रथे। यदि कोई गांव में अता पता सुने हवे त तुरंत निकले रथव, कहत रहे मोर भाई। तब इतना जल्दी घलक सब काम ह कइसे हो जी भैया? ले नर भाई, आज निकले रतेन तभी बने रतिस। त ये दे वो दिन के बात हे गा, मैं भेजे घलक रहेंव लइका ला आपके यहाँ। अच्छा, अच्छा। ए मासूल कस अगोरा ल वही कर हे गांव। हाँ। तिहाँ एक झन लड़की पता चल रहिसे पिया, पर जातेन तब समझ आतिस। से करथन दोनों भाई निकल जाथन। अभी चलबो। अभी चलबो। चल फिर निकलथन भैया। अरे का होगे बाबा? अरे नंगत बाजा हस रे बेटा। सुनत हस बाबा? हाँ? हमर मन के रिहर्सल चलत हे गा। तुँहर मन के रिहर्सल चलत हे? हाँ। अरे तुँहर मन के रिहर्सल ला सुन के बेटा मोरो शौक बदल गे रिहिस। तोरो शौक बदल गे रिहिस गा? का गा? अरे बाबा रे। पहिली महूँ नाचा म जात रहेंव बेटा। अरे तहूँ नाचा म जात रहेस गा? हाँ बेटा। कहाँ नाचा म जात रहेस बाबा? मोला कहे रे। हाँ। मैं मासूल कस छछान पहरी के नाचा म जात रहेंव रे। ओहो, मासूल कस छछान पहरी में। का बेटा? त उहाँ का के रोल करस बाबा? मोला कहे रे। हाँ। मैं तो हीरो के रोल करों रे। चुप गा। का बेटा? ठगथस। कइसे गा? तोला तो गुंडा के रोल करे। ते कइसे जाने रे? हमर घर में नाथ बाबा जात रहिसे। हाँ। वो ये बतात रहिसे। वो मेघनाथ के बाबा सन नाचत रहेंव बेटा। ता? मैं गुंडा के रोल करों। हाँ। ता सुन ना बाबा। हाँ। एनन कहाँ लावत हस गा तरमिर तरमिर गा? मोला कहे रे। हाँ। ते जानत हस बेटा, डबल फसल लुआत हन रे। हाँ, बहुत तो है। बनिहार खोजे बर निकले हँव बेटा। अच्छा, बनिहार खोजे बर? अरे, एको झन बनिहार नइ मिले रे। ओहो। खोजत खोजत थक गे हँव बेटा। हाँ, हाँ। मोला भूख लागे हे, घर डहन जाहूँ बेटी, का करत हे, का नहीं, बासी मांग के खाहूँ बेटा। त ते अइसे कर। हाँ, हाँ। ते घर डहन निकल। हाँ, ले बेटा, मैं निकलत हँव। भूख लागत हे कथे? हाँ, एकदम भूख लागे हे बेटा। ते घर डहन, हाँ, ले बेटा, मैं निकलत हँव गा। हाँ, हाँ। देखा ले, जब भी घर में आबे गा बेटी, कहाँ जा रहे थे? खेत पार। ओहो गोरा, खेत पार, ओहो। हाँ। आई का बाबू का कलवा बर छो छुर के चिल्लात हस। ते कहाँ गे रहे बा? ये तय मोला के गा। हाँ। ये ते संतोषी दीदी घर बैठल गे। काकर घर जहाँ? वा संतोषी दीदी घर गा। वो संतोषी चरियाहिन घर वा। इकर घर चारी लुहात हे, उकर घर चारी लुहात, इकर घर जात हस वा। आई त कपुनी आज बहिनी की त सिरज के गे रहे हों दाई। सुनत हस बेटी? आई हव गा। बनिहार खोजे भेजे रहे वो। आई तब के झन बने हबरा। अरे एको झन तो बनिहार नइ मिले वा। एको झन नइ मिलिस गा। अरे हाँ बेटी। ये दे बाबूजी बिहारे जुआरे दे करके तरिया नहाय ल गे रहेंव गा। हाँ, हाँ। त ऊंचे नहात रहे कुंती, निर्मला, सविता, कविता नहात रहे, ते मन गोठियात रहे गा। ये दे हमर सबो काम उतरुन का डरेन दई। हाँ। त का गुरु का एक दू दिन बनी बूती बलाथिन ते जाथेन के कहाँ गा? उसने कहा रिहिस बेटी। आई तब तरिया पटरी में बैठ के गोठियाए गा। ले त मैं बेटी मोला बासी दे तहन तियारे बर जाहूँ। ले त बाबू गा, चला बासी खा के त चल देबे गा। हाँ बेटी, हाँ, हाँ। अब मासूल के साथ पहुंच गेन गा छोटे। आ गेन अब भैया। चौक में घर के अता पता आपे च ला होही, कदे घर हो सकथे? अरे, ये दे मंच के बगल में बताए रहिसे गा। अच्छा, अच्छा। अब मोला अइसे लगथे, दे घर होही काते। एक काम कर, आवाज मार के मैं आवाज लगा के देखथंव, हाँ। चल। तो भीतरी डहन कोई हवय सियान घर गा? कोन ओ बेटा, कोन ओ गा? यहाँ बहिरी डहन निकलो, सगा हन गा। दरवाजा खुला बेटा, अंदर डहन आओ ना गा। चला भैया, भीतरी तीन सियान आहे गा। ले पाँव परत हंव सियान। खुश रह बेटा, पाँव परत हंव गा सियान। ए बेटी शांति, अरे सगा हे बेटी, पानी लाबे वो। अरे नहीं जानो वो कोन गाँव के ते। खुश रहो, आनंद मंगल रहो। सुनत हस बेटी, ओ फूलम चाय पत्ती शक्कर रखे हंव, चाय बना के लाबे वो। हाँ बेटी, सुनत हस गा बाबू? हाँ सियान। अरे कोन गाँव रथो, नी चिन्हों बेटा मैं ह गा। अब बात ला सहीच कहत हो गा। हाँ बेटा। अभी नवा नवा ए दे सगा हन गा। हाँ, हाँ, हाँ। वइसे हमन रथन छछान पहारी। ये छछान पहारी दे। अच्छा। ये दे आटरा करा गा। हाँ, ये दे आटरा बहरन घोड़ी कर छछान पहारी उंहचे रथन सियान। हाँ, हाँ। तो बात अइसे होइस गा। हाँ बेटा। ए दे घूमत फिरत ये आपके गांव डहन पहुंचेन गा। हाँ, हाँ। ए दे देवदास किराना दुकान हे दे करा। हाँ, दे कर हवे ना बेटा। हाँ, वही दुकान कर रुकेन ना। हाँ, हाँ। आधा लीटर गाड़ी में पेट्रोल डलाबोन अइसे कहिके। हाँ बेटा, हाँ, हाँ। तो बाते बात में बात ल रखेन भैया। हाँ, हाँ, हाँ। कहेन कि देखो भाई, आपके एरिया में एक ठन बूता लेके हमन आहन गा। हाँ, हाँ, हाँ। आपके गांव में छड़वे लड़की, बइठे हुए लड़की होही तो बतातेव अइसे कहिके। हाँ, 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 हाँ। तब वो देवदास भाई बताइस हमन ला। हाँ। तुम पूना राम साहू घर जाव गा, उंकर यहाँ एक झन लइका हे अइसे कहिके। अच्छा का? ये दे भाई, उही पता ल पाके आपके घर तक पहुंचेन गा। सुनत हस बेटा? हाँ, हाँ। वो अभी पानी दिस हे बेटी, थरे गा। अइसे उही लइका हरे गा? हाँ बेटा। बढ़िया थे भैया, हमर हिसाब से कइसे भैया? नहीं, बिल्कुल छोटे। हाँ। ले ठीक हे, मोर ती ले बिल्कुल पसंद हे, बात कर ले। चल ठीक हे भाई। सुनत हस बेटा? हाँ, हाँ। कहीं बात ला फोर फार के बतियाहू त महूँ जानहूँ गा। बात ला बिल्कुल सही कहत हो गा। हाँ बेटा, हाँ। अब बात अइसन हे सियान, हाँ, हाँ। ए दे लइका बर कहीं हरे गा। हाँ, बढ़िया हे गा बाबू, हाँ। अब एकर बात एक ठन अउ हे गा। हाँ, हाँ, हाँ। भाई, एकर पहिली बिहाव हो चुके रहिसे। हाँ बेटा। अउ तेकर डहन के दू झन लोग लइका हे। दू झन लइका हे गा। तेमे एक झन लड़की हे, एक झन लड़का हे। हाँ गा, हाँ, हाँ। अउ एक ठन अउ बात हे सियान। बता ना बेटा। लड़की जोन हे ना, तेन ह बचपन ले ओकर आँखी नहीं दिखे भाई। हाँ, ओकर आँखी नहीं दिखे बेटा। हाँ, अउ उही लोग लइका मन के मया दुलार बर अइसे कहिके, हाँ बेटा। एदे दाई खोजे बर आहन गा। हाँ, हाँ। मान लो हो बात बने बने जम जाथे तब के बात हे भाई। हाँ, हाँ, हाँ। जइसने आहन ना, तइसने अपन बर बिहाव घलक निपटा के बिदाईच करा के ले जातेन अइसे कहना तोहर वइसने विचार हे बेटा। हाँ गा। महूँ परिवार वाले आदमी हों गा। हाँ। सबो कोई बैठ लेतन, सलाह मशवरा हो लेतन। बिल्कुल सही बात हे भाई। घर परिवार मन के बर सोच लेव, गोठिया लेव, तेकर बाद बताओ। बेटा, मैं सोच परख के बता। ले चलो, ठीक हे भाई। ले बेटी शांति। ए बाबू गा। तो सगा पूछत रहे बेटी। आई, तब सगा मन कोन गाँव के, कहाँ रथे? अरे, मैं तो छछान पहाड़ी रथे वो। ये तो वो तो छछान पहाड़ी वहाँ बार दुनिया गा। हाँ बेटी। आई, तब छछान पहाड़ी हमर का का बूता मैंने बाबू गा? ओमन टूरी देखे ला हे बेटी। आई, वा टूरी देखे ला हमर गाँव हे गा। हाँ बेटी। का कस गा हमर का कोई कुंवारी टूरी नहीं हे दाई। तो सगा मन वा कोन ला देखे ला हे? अरे, मैं कुंवारी टूरी देखे नहीं आहे वो। आई हाँ गा। ओमन तोला देखे ला हे बेटी। आई वा मोला देखे ला हे बाबू गा। सुनत हस बेटी? आई हाँ गा। ये चार झन में उठथों बैठथों बेटी। बइठे बेटी ल घर में राखे कि तोर जगह दघचारी निंदा करथे, मोला अच्छा नहीं लागे वो। आई ये बस्ती वाला मन गोठियाथे बाबू गा। हाँ बेटी। ये तो दिनों दिन, दिनों दिन तो सियाना अवस्था आ जाथे बाबू गा। हाँ वो। अगर ये बस्ती वाला मन गोठियाथे ते कहाँ ले सुन सकही गा? सुनत हस बेटी? आई हाँ गा। ये परपनी दे तिही बाबू हरे वो। आई हाँ बाबू गा। तेकर पहिली अउ योगिरी तेकर डहन के दू झन लइका हे कथे बेटी। आई तब दू झन लइका हे घला कथे गा। हाँ, एक झन लड़का, एक झन लड़की, तेमे लड़की हे नहीं वो। आई हाँ गा। बचपन के ओकर आँखी नहीं दिखे कथे बेटी। आई वा आँखी नहीं दिखे कथे बाबू गा। एक ठन बात बता, भुलाते छो बेटी। आई तब का बात गा? मान लो हो बात बने बने बन जाथे, तुरंत बिदा करा के लेगबो कहत रहा वो। सगा मन तुरंत बिदा ला घला गोठियाथे गा। हाँ बेटी। त कस बाबू गा, तोर विचार का हे गा? अब सगा मन बने बने बताइस बेटी, मोर विचार तो बढ़िया हे वो। ये ते विचार बने हवे कथस बाबू गा। हाँ बेटी। ये तो दिनों दिन, दिनों दिन तो सियाना अवस्था आ जाथे गा। हाँ वो। ये तो दिनों दिन तोर हाथ गोड़ जुड़ाथे बाबू गा। ये तो मोर एक झन भाई हे, भाई के बहू हे। कोन जाने मोला बहू भाही, त भाई मोला भाही के नहीं भाही गा। हाँ बेटी। भाई जे दिन में मोला सहरही बाबूजी, बहू मोला सहरही के नहीं सहरही गा। हाँ वो। अगर मैं कोई जगह चल देथों, मोर जिंदगी भविष्य बन जाही बाबू गा। ले त बेटी तोर संगवारी मन ला बुला ले वो। त कस गा वो बिदा ला तुरंत करे के विचार हे गा। हाँ बेटी। ये ते मोर भाई गे हवे परदेस कमाए ला दई। त मोर भाई परदेस ले नहीं आए त बिदा ला कइसे कर देबे गा? कहो मैं मार ला कब के फोन लगा हों। अरे लाला राम, अरे लाला राम। ले ना बेटी, यही तो भेज उतनी ही तू। ले त बाबू गा, जइसे मोर भाई परदेस ले कमा के आही दई, आते साठ मोर घर में भेज देबे गा। हाँ बेटी, ले त बेटी तोर संगवारी मन ला बुला ले वो। सुनत हस गा बाबू? हाँ सियान। मोर डहन ले एकदम पक्की पक्का हे बेटा। बढ़िया बढ़िया बनत हे सबो। हाँ बेटा। चलो ठीक बात हे भाई। एक ठन बात हे गा। बताओ न गा। बाबू के नाम ला त नहीं बताए रहे गा। सही बात हे सियान, जल्दी जल्दी में नहीं बता पाए रहे भाई। हाँ बेटा। वैसे भैया के नाम हे रामूलाल। बहुत सुंदर नाम हे गा। अबे आपके यहाँ घलक नोनी के नाम ला पूछन नहीं पाहन। मोर बेटी के नाम ला कहे गा? ओकर तो शांति नाम हे बेटा। चल, बढ़िया नाम हे भाई। सुनत हस बेटा? हाँ, हाँ। मोर एक ठन अउ बात रिहिस गा। बताओ ना गा। मोर बेटा हवे लाला राम। हाँ। ओ गे हे परदेस कमाए खाए ला। हाँ, हाँ। आही तहन तुरंत भेजहूँ बेटा। बिल्कुल, आही तहन भेज दूहूँ भाई, अपन दीदी भांटो मन सन मिल जुल लिही, आ जाही। हाँ बेटा, बल्कि इही डाहन के काम बूता बिदाई वाले मन ला जल्दी करवाते हो। देखा तो संगवारी मन ला बलाए ल गे हे गा। हाँ, हाँ। तोर संगवारी मन आइस वो बेटी। अरे खुशी रहा बेटी, खुशी रहा वो। खुशी रहो गा। खुशी रहा बेटी। भगवान खुशी रखे, आनंद मंगल रखे। खुश रहो, आनंद रहो। ले बेटा। भगवान खुशी रखे, आनंद रखे। खुशी रहो। खुशी रहो बेटी, खुशी रहो। ले बेटा। ले बेटा। हाँ, सियान। बिल्कुल भैया, आवत जावत रहो कहू मन, हाँ। ये दे दू चार दिन के बाद भेज देबो, देखे सुन गा। हाँ, हाँ, ठीक है भाई। अब घर तो पहुंच गेन छोटे। आ गेन भैया, हाँ। तभे मैं सोचत रहेंव कहेंव नहीं ते चाय पानी बनत ले। हाँ। ये तालाब तीर ले दोनों भाई घूम फिर के आए रहतेन, का कहत रहेंव मैं। अब सब्बो बात ह घलक बनतिस भैया। अच्छा। ए दे मौसम ला देखत हस। हाँ, हाँ। कतिक जान गिर देथे तेकर ठिकाना नहीं है। अच्छा। अउ कांटा खूंटी मन घलक खेत डाहन के नहीं बिना है, अउ डबल फसल लुआ है तेकर पेरा भूसा मन तक नहीं सकला है। अच्छा। मैं अइसे कहत रहेंव भैया, जइसन भी होगे काम ए दे बन गे भाई। हाँ, हाँ। अभी मैं घर निकलत हंव, का अइसे कहत रहेंव भैया। घर जाए बर अवश्य छुट्टी देहूं छोटे। हाँ। लेकिन आज ये घर में आपके नवा नवरनीन भौजी आए हे। हाँ, हाँ। त मैं सोचत रहेंव कि अपन वाणी से एक दू शब्द बढ़िया आशीर्वाद के रूप में समझा दे रहते। ओकर बाद अपन भौजी ला ही बिदा मांग ले। चल बढ़िया भाई, मैं भौजी ला बिदा मांग लेथंव। हाँ। सुनत हो भौजी? अरे का देवर बाबू? ए दे भाई, घर में त आ गेन गा। आई हाँ। अब लोग लइका मन कते डहन घूमे फिरे बर गे होही भौजी, पर समय के रहत ले ओमन आ जाथे। आई हाँ देवर बाबू। पर एक ठन बात हे भौजी। आई का बात हे देवर बाबू? उही लोग लइका मन के मया दुलार बर अइसे कहिके हम आप ला दाई बना के लाने हन घर में गा। अब उही जिम्मेदारी ला बढ़िया से आप ला निभाना हे, लोग लइका मन के देख रेख करना हे, स्कूल भेजना, नहनाना खोनाना, मंदिर भेजना, ये सब दिनचर्या ओकर मन के। आई हाँ देवर बाबू। अब ए दे मौसम के मार ला देखत हो गा, कतिक जान तो बुड़बुड़ बुड़बुड़ गिरी देथे पानी ह। घर डहन सब बूता काम मन बाचे हे, त मैं घर निकलत हंव का, अइसे कहत रहेंव भौजी। नहीं तो तुमन कइसे अलकरहा गोठियात हो देवर बाबू। हाँ। ये तो मोला नवा नवा घर में लाने हो दई। बने रांधथेन गढ़थेन, बने पेट भर खा पी के चल देथो दई। लेव ना भाई, अब हमेशा त आना जाना लगेच रही गा। ए दे दू चार दिन के बाद में अउ ए दे देखथन, बवत अवत कर लेबो, तहन माई पीला घूमे बर आ जातेन। आई, तुमन तो जाबो, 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 जाबो कहिके लगा हो देवर बाबू। हाँ। तो तुमन अइसे करहू दई, सब घर के काम बुता ल उरका लेहू। हाँ। एक आध दिन हमर देरानी मन लोग लइका मन ल धर के घूमे असन आ जाहू देवर बाबू। सब झन ला धर के बढ़िया आ जाबोन भैया, दू चार दिन रहि के जाबोन। भरोसे ला लेहू देवर बाबू। बिल्कुल सब झन ला लाना हे भई, ले जाव के बिदा देव। ले आओ देवर बाबू। चलो ठीक, खुशी रहो भाई। स्कूल ले आ गे बेटा चंदन? हाँ बाबूजी। चलो बेटा, भाई बहिनी हाथ पैर धो, जल्दी खाना खाए के तैयारी करो बेटा। वाह बाबूजी। हाँ। ये ते का कहत हस बाबूजी? हाँ। बाबूजी। हाँ। हमन तोला का वादा करे रेहेन बाबूजी? वाह बेटा चंदन, मैं तो सोचत रहेंव हमर बेटा चंदन, बेटी साधना मोर जात ले माँ शब्द ला भी भूल गे करके, लेकिन आज अइसे लगथे, खुदा न खास्ता यदि तुंहर बर माँ कोई नहीं मिलतिस, आज अइसे लगथे मोर जान भी ले लेतेव, अइसे लगथे। बेटा चंदन। हाँ बाबूजी। अरे तोर बाबूजी तुंहर बर माँ खोज के ला डरिस चंदन। ये सही बात हे बाबूजी। हाँ ठीक हे बेटा, मैं बुलात हंव। ठीक हे बाबूजी। ए शांति। आई हाँ सियान। एती आ जा शांति। ये तुंहर माँ हे बेटा। चल भाई बहिनी अपन माँ के चरण छुआ बेटा। पाँव परत हों माँ। काय खुश रह बेटा। पाँव पर ले बहिनी। काय खुश रह बेटी। ए शांति। आई हाँ सियान। आज ये घर मोला अइसे लगत हे शांति, जेकर बारे में कभू सपना में नहीं सोचे रहेंव, यहाँ तक कल्पना नहीं करे रहेंव शांति। जे घर मोला आज तक चारों तरफ अंधकार ही अंधकार लगे शांति। अउ आज जइसे ये घर में तोर कदम पड़िस हे शांति, अउ चारों तरफ उजाला ही उजाला लगत हे शांति। अउ आज तक मोर सिर में जो बोझ रहे शांति, हमेशा साधना अउ चंदन ल अपन हाथ से खाना खवाना, यहाँ तक अपन हाथ से स्कूल ले जाना लाना, ये सब्बो के जिम्मेदारी ला मैं तोर ऊपर डालत हों शांति। काबर कि नारी के घर ला बनाए बिगाड़े में नारी के बहुत बड़े स्थान रथे कथे शांति। चाहे तो नारी घर ला चंद मिनट में स्वर्ग बना सकथे अउ चाहे तो नारी घर ला चंद मिनट में नरक बना सकथे। काबर कि नारी के बिना घर ह सूना अउ देवी के बिना वो मंदिर सूना। ये सब्बो के बागडोर ला मैं आज से तोर ऊपर डालत हों शांति। अउ मैं ह सोचत रहेंव शांति, काबर कि पटेल भैया बोलत रहिस कि कहाँ जाथस समीला, कहाँ नहीं जास, बइठे नहीं आस कहिके। लइका मन ला जब तक स्कूल में भेजे रह शांति, मैं पटेल भैया घरे बइठ के आवत हों शांति। आई कि तुमन के बइठे ल जाबो कथो सियान, हाँ। तुमन बइठे ल जाबो कथो, चल देव दई। लोग लइका मन ला मैं नहवा खवा के स्कूल भेजत हों सियान। ले ठीक हे शांति, मैं जल्दी आवत हों। ले जल्दी आ जाओ, हाँ। सियान। बेटा चंदन। हाँ माँ। बेटी साधना। हाँ माँ। त तुमन अइसे करो बेटा। हाँ माँ। तुमन मंदिर चल देव, मंदिर ले पूजा करके तुमन आ जाओ चंदन। ठीक हे। तुंहर मंदिर के पूजा करके आत ले मैं तुंहर मन बर खाना बना के रखहूँ बेटा। ठीक हे माँ, हमन मंदिर पूजा करके आ जाथन माँ। ले चल दो बेटा। लेके पूजा की थाली, जोत मन की जगाली, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों में भरूं भोली माँ। लेके पूजा की थाली, जोत मन की जगाली, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे वारूं भोली माँ। ओ माँ, ओ माँ। माँ। आई हाँ बेटा। हमन मंदिर ले पूजा करके आ गेन माँ। आई हाँ बेटा। बेटा चंदन। हाँ माँ। बेटी साधना। हाँ माँ। ये ले पानी बेटा, जा तुमन हाथ धो के आ जाओ, मैं तुंहर मन बर खाना हेरत हूँ बेटा। ठीक हे माँ। बइठ बहिनी साधना। माँ। आई हाँ बेटा। आज ते हवस ते हमन ला कितना अच्छा लगत हे ना माँ। बेटा चंदन। हाँ माँ। ये दे हवा ते कितना अच्छा लगत हे कथस बेटा। हाँ माँ। ये खा ले जा अपने बेटे घर में रहे बर आंव चंदन। अब तो मैं सबर दिन तुंहर मन से रहूं बेटा। हाँ माँ। माँ। आई हाँ बेटी। मोर आँखी दिखतिस ना माँ, ते दुनिया अउ तोला देख पातेंव माँ। बेटी साधना, ते कइसे गोठियाथस बेटी? ते कथस कि आँखी दिखतिस त देख पातेंव दुनिया ला कहिके कथस बेटी। बेटी साधना, भगवान तोर हाथ गोड़ सब चीज ला बने बने दिस बेटी। ले भगवान तोरे नैन ला नी दिस साधना। आज त अपन माँ ला हाथ में चिकन भाव कर ले बेटी। माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो। कइसे करंव मैं माता तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो। कइसे करंव मैं माता तोर बखान वो। कइसे करंव मैं माता तोर बखान वो। कइसे करंव मैं माता तोर बखान वो। कइसे करंव मैं माता तोर बखान। बेटा चंदन, बेटी साधना, हाँ, माँ। ये तो तुम्हर खाना ला खा डरे बेटा, अब तुमन पढ़े ला स्कूल चल देव चंदन। वाह माँ, आज हमन स्कूल नइ जान ना माँ। काबर बेटा? हमन आज तोर सन घर में काम बूता में हाथ बढ़ा लेबो ना माँ। वाह बेटा चंदन, ते मोर सन काम बूता में तुमन हाथ बढ़ा लेबो कथस बेटा। हाँ माँ। अभी तोर हाथ गोड़ काम बूता करे के लइक नइ होए चंदन। जे दिन मैं तुम्हर काम बूता करे के लइक हो जाहूँ बेटा, वो दिन मैं सारी काम बूता ला सिखा डारहूँ बेटा। तुमन स्कूल चल देव चंदन। भाई सही बात ल कहाथे माँ, आज हमन स्कूल नइ जान ना माँ। बेटी साधना, हाँ माँ। तहूँ काबर जिद करथस बेटी? अभी अगर तुमन स्कूल जाहू बेटी, 4 बजे तुहर मन के छुट्टी हो जाही साधना, मैं तुहर रास्ता ला देखत रहूँ, तुमन स्कूल चल देव बेटा। माँ, ई बात हे माँ, त हमन ला आधा रास्ता ले छोड़े जाहू कबे, तब हमन स्कूल जाबो माँ। वाह बेटा चंदन, ते आधा रास्ता ले छोड़े जाबे कथस बेटा, ले ना का होही चंदन, मैं आधा रास्ता ले छोड़ के आ जाहूँ बेटा। फेर मोला एक चीज के डर लगत हे चंदन। का चीज माँ? ये दुनिया में कई तरह के आदमी हे, दुनिया में कई तरह के मनखे हे बेटा। मोला ये डर हे कि तुमला काकरो नजर मत लग जाए चंदन। माँ, तोर रहत ले हमन ला काकरो नजर नइ लगे माँ। बेटी साधना, हाँ माँ। ले चलो बेटी, मैं आधा रास्ता ले छोड़ के आ जाहूँ साधना। लगे झन काकरो नजर रे दुलरवा बेटा मोर। तोला लगे झन काकरो नजर रे। तोला लगे झन काकरो नजर रे। लगे झन काकरो नजर रे दुलरवा बेटा मोर। तोला लगे झन काकरो नजर रे। तोला लगे झन काकरो नजर रे। तुलसी के चंवरा म दिया ला जलाई ले चंवरा, जगे दुलरवा बेटा मोर, तोला बसाई ले चंवरा। तुलसी के चंवरा म दिया ला जलाई ले बोलो, नजर नजर मा बेटा मोर, तोला बसाई ले चंवरा। लगे झन काकरो नजर रे। टाटा बेटा, टाटा बेटी। ले देखे बहिनी, मोर लोग लइका मन खातिर अच्छा, मोर लोग लइका मन खातिर बढ़िया। एक तो लोग लइका का होथे, लोग लइका मन के मया ममता का होथे, तेला मैं नइ जानत रहेंव बहिनी। भगवान कहे मोर कोख में का अच्छा लोग लइका देतिस दई, त मैं जानतेंव कि लोग लइका मन के मया ममता का होथे तेला बहिनी। ये दे दू झन लोग लइका मन ला देखेंव दई, त मैं जानेंव कि लोग लइका मन के मया ममता कतिक हे तेला बहिनी। इही लोग लइका मन के सेवा जतन करत मैं अपन उमर ला बिताहूं दई। जे दिन मोर हाथ गोड़ खंगे ल धरही बहिनी, इही लोग लइका मन मोर सेवा बजाही दई। लइका मन ते पढ़े ले स्कूल चल दिन या, चलो घर के काम बुता ला कर लेबो बहिनी। जो, मेरा नाम है, I am कुमारी लालाराम। What a जो। का करबे भैया, गरीबी के कारण खाए कमाए ल गया था बॉम्बे। बॉम्बे में उतरा, होटल में खुसरा अउ चाहा नहीं मिला तहन प्लेट मन को छुछरा। What a जो। मैं अइसन में नहीं बने कहिके पिक्चर बनाए चल देंव कलकत्ता। जब मैं कलकत्ता में पहुंची, अमिताभ बच्चन का शूटिंग चल रहा था। अमिताभ बच्चन ने मेरे को देखा तो बकबका गया। What a जो। मोर ले बड़े के लालाराम कलाकार आहे कहिके रोगहा अमिताभ ह शूटिंग ला बंद करिस, मेरे तीर में आया अउ मोर पाँव पर ते कतिया नाम भाटो। मैं केहेंव अभी आहूँ बे सारा, त काबर आत बे, पिक्चर बनाए बर। आइए, कौन से गाना सुनाए, सुनते हैं ना। आए, अरे आवारा हवा का, हवा बड़कन झोंका थो। अरे आवारा हवा का, हवा का, हवा बड़कन झोंका थो। यो निकलो पल पल। आवारा हवा का झोंका हूँ, हाँ निकला हूँ पल पल पल। आवारा हवा का झोंका हूँ, हाँ निकला हूँ पल दो पल के लिए। आवारा हवा का झोंका तो हो, आवारा हवा का झोंका थो या निकला थो पल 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 ले। हाँ निकला हूँ पल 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 के, हाँ निकला हूँ पल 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 के, हाँ निकला हूँ पल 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 के। जब मेरे पल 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 वाला गाना बंद हुआ, अमिताभ बच्चन भड़क गया, "बेवकूफ, ये क्या गाना है, पल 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 पल?" कलकत्ता में मेरे गाना सुन के मेरा इतना स्वागत किया, मेरा इतना स्वागत किया, मेरे को फूल के जगह में कोचरहा कोचरहा भांटा मारा है, हार के जगह में मेरे को चप्पल का हार पहनाया। त दे पेल ढकेल के बॉम्बे से छत्तीसगढ़ पहुंचा। अब चलना चाहे घर डान, मोर दादा देख रहा होगा। छत्तीसगढ़ी में दादा, हिंदी में पापा अउ अंग्रेजी में रापा। ए सगा। हाँ। ए, हमर घर के दादा खोजत रहिस का जी? अरे, तोर दादा ह इतना खोजत रहिस हे। हाँ, हाँ। आज लावत हे, हमर घर बेटा कमाए ल गे हे कहिके पूछत रहिस गा। हाँ, हाँ, हाँ। त मैं बताए मोला। हाँ, हाँ। मैं ओकर फोन लगाए रहिस गा। हाँ। आज आतेच हे कहिके। ते जानत हस यार। हाँ। बॉम्बे में शौके शौक में कमाए ल गे रहेंव। हाँ, हाँ। मैं कोढ़िया आदमी। हाँ। जादा काम करथों त मोर गोड़ हाथ पिराथे। हमर गांव भर में एके झन ते कोढ़िया आदमी हस, मासूम कसम हे। मोर लाइक काम मिलही का गांव डहन? अरे हमर गांव में तोर बर काम मिलही। कइसन वाले? अइसे करबे बताओं। हाँ। हमर बाहरा डहन जाबे। अच्छा, अच्छा। अउ तोर ददा ला चोरिया बनाए ल कबे। हाँ, हाँ, हाँ। अउ हमर बाहरा के मोहरा में टेकाबे चोरिया। हाँ। अउ ऊंचे सुकसी। हाँ। धरबे। हाँ। अउ बेच बेच के। ओहो। अउ ऐसे अच्छा बोल यार। हाँ। बोल लगा ले। अरे चोरिया बना दे बाबा बांस के, बाबा चोरिया बना दे। चोरिया बना दे बाबा बांस के, बाबा चोरिया बना दे नवा बांस के। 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 बाबा चोरिया बना दे। What is this, my house? ये दे, मैं पहुंच गया घर में दादा। अब मेरे दादा को चिल्ला कर देखती हूँ। ए दादा, ए पापा, ए रापा, दरवाजा खोल ना बे। ए दादा। अरे हमर घर लाला राम आ गे तइसे लागथे गा। जल्दी खोल बे दादा। अरे दरवाजा थोड़ा जाम हे रे। जल्दी खोल बे। जल्दी। ये काकर आंखी नहीं दिखे साले रे। लगथे हमर घर नौकर लगा हे दादा ते होही। अभी पता लगा के देखथों कोन माई के लाल दरवाजा खोलवा। या, या, ये कोन हे जी? अरे मैं तोर दादा हूँ बेटा। कोन हरस? अरे तोर दादा रे। त कमा कहाँ पानी परस? ए पाँव पर मैं पाँव पर। या, दादा मन हमला परत होही का दादा। अरे। दादा मन के पाँव परे लगथे। अरे, ये पापा, अरे, पापा। अरे, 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 अरे। पाँव परत दादा। तोला अइसने संस्कार दे रहे हो रे बेईमान। त अइसने खड़े हो मेरे डोकरा। कइसे